त दोस्ती हो, आप मन कैसे हवा? हमन के ब्लॉग में आप मन के स्वागत हेवय। आप मन बढ़िया ही होइहा। एला आप मन चिन्हे होइहा पकलू। अरे कोने जानत हवा? ये एकदम करिया दिखत हन। करिया मुंह से चाहिए। त लइका के सामने हमन दोनों उसने दिखत हन का देवा। त ए लइका ह राहुल के ओकर भतीजा ए, अउ मोर भाई ए। नहीं यार, है, ले त कछु कह दे तो। चक्खम गोड़म बोले। का नहीं यार? चक्खम का नहीं, चक्खम। चक्खम का तो। ए, कहिस हेवय आप मन ला सुनाई नहीं दिस होही। त राहुल अभी ले खाना खात हेवय, देख सकत हवा, 10 बज गे हेवय। राहुल के घर ला राखथे। राहुल मन के घर ला दोई ह राखथे, धान वान हे तेला देखथे का देवा। त राहुल अब कतका तैयार होइन, कतका बेरा राकेश घलो आत हेवय। लेवा चला हमन के ब्लॉग में बने रहा, कुछ नया ताजा आज बतइबो, का करबो ब्लॉग में पता नहीं, लेकिन राहुल ह बिलई पोसे हेवय। खाना में का खाथे पता नहीं। चिकन लवर, लेकिन चिकन नहीं है, पताल के फतका है। ओए दऊ, खा दे, खा दे। लेवा चला भाई लोग, खाना वाना खान दो बेचारा ला। टोपी सूटर चढ़ गए हेवय। जाड़ अभी लागत राकेश, पूरा सर्दी में हालत खराब हेवय। चले आत ना मैं घर साइड। आत हेवय। हाँ। मनोज हे कहाँ जहाँ कहत हे काय? हाँ। लोलो पिला। ए डॉन, कैमरा हे मा? एतिया, एतिया। हाँ जी। अब का होगे? धनिया ले आवत एक दाना। त इधर का लाड़ लगा सकता है? बार बार मत करना, वही चीज लगा। केचर केचर मिर्चा। छोटी सी नैनी सी प्यारी सी। छोटी सी नैनी सी प्यारी सी, आई कोई परी है मोर भौजी। त दोस्ती हो, अब हमन के लोकेशन चेंज हो गया। अब हमन जात हवन अंते वीडियो बनाए बर, थोड़ा अब गांव से बाहर। अतके बेर हो गए, हमन ला लोकेशन नहीं मिले। जात हन नया लोकेशन के तलाश में सब झन दे। बोरा बिस्तरा धर के दे, मोटरा सोटरा वा नहीं आथे। अरे हमार विधायक जी आने वाला फ्यूचर के। वोट ला मोहित ला देना है। हाँ। ना एला देना है, ना एला। हाँ। बस मोहित ला देना है। हाँ। इस ला दहा, और ज्यादा नहीं है, हमारा बस पंच बना दहा। पंच बना। ज्यादा मांग नहीं है। नहीं यार है। अगला सुपरवाइजर और राकेश ला का बनना है पता नहीं है। ये है बंदी। उप सरपंच। पूरा गांव बोर के खा देबो तो हमन। कभू नी सोचे रहे ऐसे मोर किस्मत खुल जाही, अतका सुंदर बिही ह मोला खाए बर बुलाही। तो बाँचे मैं हमर मूड़ फूट जात रहिस हे भाई। कम करू नहीं लगा दे, मैं बना रहा था 5 किलो का। डंबल वंबल है सब जिम वाला। कैसे कह रहे? मैं मोर दादी माँ कस दिखत हवं। अरे, और राकेश सूट है, तैयार होथे भाई। काना रे? कांटा गड़ जाही। अड़बड़ तोला वो पीराही। तोर पाँव म कांटा गड़ जाही। अड़बड़ तोला वो पीराही। तै धीरे धीरे रे, गोरी तै धीरे धीरे रे। त लेवा चला, हमन के वीडियो ई मेर शूट होही का देवा, अब छत ऊपर लोकेशन नहीं मिलत हे त ये चक्खा में मेरे हे। त हमन थोड़ा सा रेस्ट ले हावन, थोड़ा नाश्ता पानी वा कर लेत हावन, ओकर बाद में वीडियो ला शूट ला स्टार्ट करबो का देवा। ओमन नाश्ता वास्ता लेहे के हवय, ओकर बाद वीडियो स्टार्ट करबो। चम्मे चम्मे आ जाही तहाँ ले। लेवा चला, ब्लॉग में बने रहिहा आप मन। लेवा चला, तो दोस्ती हमन के वीडियो शूट कंप्लीट हो गया, अब ब्लॉग ले मेर हमन करत हन खत्म। अब एकर बाद अउ कुछ नया तड़कता भड़कता लेके आबो। वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दहा दबा के, नहीं यार, है? हाँ, कर देगा बाल वाले बाबा। लेट हो जात हे वीडियो, थोड़ा सपोर्ट। चर वाले बाबा। थोड़ा लेट हे, काबर कि कुछ घर के काम धाम चलत हे, रवि जी के। धान लुवाई में से चलत हे, चलत हे, खेती बाड़ी में आए हैं, किसान आदमी। तो गाड़ी कौन चलाएगा? गाड़ी तेरा भाई नहीं चलाएगा, गाड़ी ये दऊ चलाएगा और गिरा देगा।